अगे नरिया पंजरा दरदिया सहालोग जाइए अच्छा मित नर के नरिया अरे मोरासी अब नहीं बचा तो रानी तोहारो नहीं ये बचतो रे मुनस। अरे मुनसी रे मंत्री नहीं ये मैं बचाबो आजुए के दीना नहीं ये बचबो रे मुनसी रे अरे मंत्री रे कतरी न सुता में जल्दी से आवे जय हो अइबे खरगे नरिया अगे नोरिया अबले बचाबई पदरा दर्द से पेट के दर्द से गे रानी माय की भेलै यौ किया डिकरै छियै नोरी चौतारि तोतारि फेकै छियै रानी माय मंत्री को बुलाओ जल्दी से नोरी रानी माय पहिले बताबियौ ने किया मदे मचारै छियै रानी माय देखी न की भेलै हे देखी You're listening to a हाँ रानी माय हे गे हे गे मंत्री को बुलाओ पूछी ने की भेलै गे की भेल रानी माय नोरी हाँ हम रानी के पजरा के दर्द के माय के हे गे हे गे लागैया गुरु बाजे बाक दे के गेल नूनू नूनू रहि गेल पेट में लागैया लागैया मुंशी के बुलावे पड़तै जल्दी बुला नोरी मुंशी रे ओ बाप रे रे मुझसा के बेटा रे रे हमर बेटा रे रे बुझोसा जल्दी से यही है जल्दी से यही है जल्दी से रे आबी है अटडाल भी से हे मुनसी रे बिहारे ओ बा गे गे ए गे लतार के मारे छै गे। ओ बाप, की भेलै गे? सटै छौ। ओ बा, की भेलै गे? और आइए। की भेल रानी जी? पुरस्कार पर चलेंगे। आप है रामचंद्र राम, आप है रामचंद्र राम, की भला स्थानीय की? निवासी के तरफ से बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ 31 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आइए, आप है पुरस्कार कर चलेंगे। आप है शंभू साथ टेम्पू ड्राइवर। बाप रे बाप, नाम ड्राइवर आ टका देलकै 1 टका। आँ? ओ बाबू, टेम्पू ड्राइवर शंभू बाबू 1 रुपए पुरस्कार देलकै है। एकरो जो कोई बैठियो तो 1 टका दिहो, चाहे जते। आगे। आइए, आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हे, की भेलै रानी के? ए रानी जी, की भेलै यौ? ए ए सिपाही! की भेलै? ए सिपाही! हाँ। हमर देने त पहिले पुछबो ने, किया काने छै? रानी जी, की भेल? काने किया छै? किया कानै छियै? ए! एगे लथार किया मारै छै गे? अरे बा, एगे लागै छै सांप काटि लेलकै गे। कोरिया। एगे लागै तोरे छै चाम काटतो। एगे लागै छै सांप काटि लेलको गे। एगे किया ना देह हाथ के फेंकै छै गे? हे रे, जल्दी से राजा साहब के फोन करी। किया गे? रानी माँ की है तऽ ले जेतै। ए ए, डॉक्टर। ए, ए, पहिले देखी ने, पूछी ने की भेलै। की भेल रानी माँ? ए रानी जी, अब आप की भेलियो? की भेलियो रानी जी? मंत्री रे। हाँ। पगरा दरा दिया। एगे की भेलै गे? सहलो न जाइए। हाँ। नहीं ये जाइए रे मंत्री रे। एगे हे, हे, रुको हे, रुको हे, हटू ना, ससारि दै छी। ओ बाप, एगे ऐसा सार लगे। ए ए ए, ए, अरे वाह, एगे ससार दही ने। अरे। एगे की भेलै गे? सटा छै किया? अलग से पूछी ने। भूत लागलै गे? ना, तोरे भूत लागलो। अरे बा, की बात छै? हाँ रानी जी। भूत लागलो रे। आय? भूत लागलो। मंत्री। आय? हाँ। जल्दी से तुम पहले डॉक्टर को फोन करो। की कहलिए रानी जी? डॉक्टर के फोन कर। डॉक्टर के की भेलै से गे? हु हु सुइया देतै। अच्छा। डॉक्टर के बोला। ठीके छै, हम बोला। तुरंत जाइ छौ डॉक्टर के बोलबै ले। आ जाइ छौ, दवाइये लए के चलि एबो। मोबाइल ले ना, मोबाइल। आय? फोन कर ना। हाँ, फोन कए दै छियै। अरे अरे। हाँ। बगले में संतोष बाबू छै रे, ओकरे बोला ले रे। ठीके छै। डॉक्टर। एहो। डॉक्टर छी, डॉक्टर। हमर मोबाइल छूटि गेल, एक बेर देखियौ तऽ अपने मोबाइल। हम अपन भैरा तोर बोल के देखलो। एहो, छूटि गेलै हमर मोबाइल। नंबर बोलो तऽ एक बेर। केकर नंबर लेबी रे? संतोष बाबू के। डॉक्टर जी के? हाँ। लिख। जल्दी बोलो। लिख, 88 0। 88 0। सतल सतल 7। सटल सटल 7। क्या गो भेलो रे? हे हो, लागै छै क्या गो भेलो? चारि पाँचटा भेलो हो। हाँ, ठीक छौ। ठीक छै। 00001। 00001। हाँ। हाँ, भए गेलो। लगा। हाँ। ए? लागै छै फोन भए लागि गेलै। हाँ। हेलो। हाँ, हेलो। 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 ए, कतऽ लागले हो? तुमको पता नहीं है, डॉक्टर को। अरे बाप, कोन डॉक्टर लाग छै? लोकल डॉक्टर के नहीं लागले ये। पेट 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 उठ गया है रे। ई मवेशी हॉस्पिटल से बोले छियै? हाँ, वही से बोल रहा है। अरे बाप, अथी दियौ तऽ की कहै छै जे चलू एगो हमरा कन जेबै। टेक्सना सो। नहि, एक बेर हमरा कन चलू ने। अथी की कहै छै जे अरे तुमको हाँ। पता नहीं है, तुम्हारा बाप बोल रहा है रे। गाय के जे कैर में दए के पिलाबै छै। ऊ जे कहै छै ऊ कान में घोरि के देने नहि दै छै। ना, वो दवा ना है मेरे पास। नहि है? हे रे, दोसर के लागि गेलो किन नाम कहलियै, भूलि गेली रे। संतोष बाबू। संतोष बाबू के लगा ने। हे, ओकरे तऽ लगेलियै हो। ई केकरा लागि गेलै? लागि छै रोल नंबर लागि गेलै। तोरा लिखाइए ने देलौ, लिख। ठीक है, बोलो। लिख, 87 57 73। 87 57 73। 61 27। 61 27। इहो डॉक्टर एक नंबर छै, उठा लगा। अच्छा। हाँ, हेलो। हाँ, हेलो। कौन बोल रहा है रे? हमें मुंशी जी। ओ, राजा साहब के रे? हाँ हाँ, अहाँ के छियै? हम संतोष डॉक्टर छियो। अच्छा अच्छा, एक बार हमरा कन चलू ने। ए रे पोता। आबहो बाबू। से कोन काम छियो रे? अइ डॉक्टर के हम पोता छियै ह। आँय? ए रे, हम डॉक्टर छियो रे, बोल ने रे। ए, रानी जी के बहुत मन दब छै हो। अरे, राजा साहब के फोन लगा, राजा से साहब। कोन काम छियो रे? ए, रानी जी के बहुत तबियत डाउन छै, आबा जल्दी आबा। तबियत गड़बड़ छो त सुन, हम दवा बतबै छियो। बोल जल्दी सिना। मक्का में जे उड़िया छिटली, उड़िया राखले हेतो। पैराडोन बचले हेतो। कनी कनी पिया दिया, दुआ में से उड़िया खिया दिया किलो। आय रे, ई डॉक्टर कोन खाद से दुकान से बोले छै हो? ए हो, मक्का छियै ह ई लोग छियै? अरे अरे, डॉक्टर का अरे, लोग के लिए बता रहे हैं, जल्दी से राजा आओ। साहब, राजा साहब का फोन लगा। ठीक छै, ठीक छै। राजा साहब, राजा साहब का प्रॉपर फोन लगा। राजा साहब है तो तभी कोनो उपाय छै, नहीं तो मार मार मारतो। अच्छा, ठीके छै। ए हो, नंबर तऽ भूलि जाइ छियै हम। ओहि में हेतो सेब लगाने। 61 55 0 1 लागले। हाँ, हेलो। हाँ, हेलो हेलो। के बोलै छियै? ए मंत्री। ओ राजा साहब। हाँ हाँ। जल्दी आबा हो। ए हो, जल्दी आबा ना हो हो। ए मंत्री। हाँ हाँ। क्या हो गया, ऐसे तुम चिल्ला रहे हो? जल्दी आबा, जल्दी आबा। ए मंत्री। हाँ। जानवर की तरह जल्दी आओ, जल्दी आओ, ऐसा कौन सा बात है, बताओ। बड़ा कठिन के बात छै राजा साहब, जल्दी आबू। रानी नहीं बचे वाला या। नहीं बचत यो। आधा मर गेल। आधा प्राण कर गेल यो। मंत्री जी। हाँ राजा साहब। किसी डॉक्टर को दिखाओ जल्दी से। ठीके छै, ठीके छै, अहाँ आबू, जल्दी आबू। हे मंत्री। हाँ। कोनो डॉक्टर और को दिखाया कि नहीं दिखाया? अहाँ देखलियै या। कौन कौन डॉक्टर से? ए, एगो के लाभ लिए हम बेसी हॉस्पिटल वाला के, कहलकै कि मकैया के पत्ता में दए के ई गोली खिला दो। मंत्री। हाँ। क्या कोई सिंह दरबार में भैंस माल बीमार है? नहीं, रानी जी के खिया देलियै। मंत्री जी। जल्दी जल्दी आबू राजा साहब, जल्दी आबू, नहीं बचे वाला जल्दी ये। आबू, जल्दी। ए मंत्री जी। हाँ राजा साहब। अगर अचमितपुर नगर में मेरे रानी जी को कुछ कमी हो गया सिंह दरबार में, हाँ हाँ तो चाम छिलवा करके भुस्सा भर के टांग दूंगा। नहीं नहीं, भूसा आर के जरूरी नहीं छै, तऽ आबू जल्दी सिना। ठीक है, आ रहे हैं मंत्री जी हम। ठीक छै, जल्दी आबू। ठीक है, रखो फोन। ठीके छै, राखि देलियै। राजा जी हो चल राजा जी चल। हो चाली देलकै कोटाया कचहरी सना। राजा जी हो चोरी गेलै कोटाया कचहरी सना। राजा जी चली हो गई कोटा से कचहरी से। राजा हो झूमी हो गई अपन महल के लई होना। राजा जी झूमी के लई अपन महल के लई होना। राजा जी झूम के लैया पाना भवाना होना। राजा जी झूम के लैहो अपना ये भवाना होना। राजा जी हो झूमी हो गेले आपन भवन लई होना। राजा जी झूम के लैया पाना भवाना लई होना। राजा जी हो झूमी हो गेले आपन हो भवन लई ना। राजा जी झूम के लैया पाना भवाना लई। ए मंत्री, हाँ हुजूर। मंत्री जी। हाँ हुजूर। आप इधर आइए। हाँ महाराज। मंत्री जी। हाँ हुजूर। पहले रंग महल का खल खुसर बताइए, कैसा है रंग महल? सरकार, आइ रानी जी सवेरे से देह हाथ के उठा उठा के बजा रहे छे, उठा उठा के बजा रहे छे, चेह पतार करे छे। मंत्री जी। हाँ हुजूर। क्या कोई डॉक्टर और को नहीं मंगवाए थे? हाँ, डॉक्टर के मंगलिए, संतोष बाबू के। उ डेक्सोना एंटीबायोटिक की कहै छै, उ फ्लेक्सन सबटा मिला के एके बेर घोर के पिया देलिए। मंत्री जी। हाँ हुजूर। आप कोई गड़बड़ नहीं न किए हैं? नहीं सरकार, कोनो गलती नहीं कर लियो हुजूर, एक बार जाकर पूछ लियो। इधर आइए मंत्री जी। हाँ। क्या रंग महल में हाँ या घर में कोई भैंस बीमार था तो उतना ए, मंत्री। हुजूर। आओ इधर आइए। हजूर, भैंस माल के गप नहीं छै हजूर, एक बार हम अपने पता तो क्या लियो। अरे मंत्री। हाँ। इधर आओ। हाँ, बोलो ने। पहले बताइए, रानी जी को कोई चीज तो नहीं हुआ है? हाँ, रानी जी के बहुत तकलीफ छै, तो बुझ लियो रानी जी से जाके। ए मंत्री, चलिए लेकर के। आए। चलिए लेकर के। हाँ चलू। आय राजा जी हो चली ए लैया पाना महलिया ना। राजा जी हो चली ए लैया पाना भवाना मायना। राजा राजा जी ए राजा जी हो चली ए लैया पाना भवाना होना। राजा जी हो चुने के लैया पाना महलिया ना। हे राजा जी झूम के लई रानी राजा जी का बाहोना। राजा जी झूम के लई रानी ए नजी का बाहोना। राजा जी हो झूम के ले रानी के राजा जी का होना। रानी झूम के लई रानी राजा जी का होना। राजा जी हो पहुंच गेले रानी के राजा जी। मंत्री जी। महाराज। हाँ हाँ। ठीक छै हुजूर, पूछ लियो कनी रानी जी से। दीजिए रानी जी को। स्वामी। हाँ रानी जी। आप ये अचमित में रानी संसार में नहीं बचे। रानी जी। स्वामीनाथ। हाँ हाँ। जल्दी से डगरीन के बोलाबियो स्वामीनाथ। रानी जी। हाँ। अगर अहाँ कोनो बात हमरा फरिया के नहीं कहबै तऽ अगर जानी हम छै से अहाँके कोनो चीज हम बोला के लाबि देबै। स्वामीनाथ। हाँ हाँ। आय गुरु बाबा के अजमित नगरी में प्रमाण पूरा भए गेले। आय अजमित में भाग जाय जेते पहले डगरीन के बुलाबू स्वामीनाथ। ठीक छै रानी जी, हम तुरंत मुंशी के खबर कए के तुरंत मंगवाबै छी। नहीं रानी यही दुनिया में नहीं बचता सामी। रानी जी, रानी जी, कोनो चीज तुरंत भाग सकै छै रानी जी, ऐसा कोन चीज के कमी छै? कनी सबर। पाजरा हे रतन स्वामी जी, आज नाही लोराए मारै छै, नहीं बाछता रानी ने है तो हर मेरे हे सब। पाँच रात रात हे मारैये हमरो के दर्द हे मारै छै। मार चालै पेट में दर्द हो रहा। अब नाही बचता है सामिना, रानी जी होई तो हरा है बाचत। सभी जल्दी बुलाओ। मुंशी जी। हम हुजूर। मुंशी जी। हाँ महाराज। आज रंग महल में बड़ी खुशी वाली बात है। हाँ महाराज। मंत्री। हाँ। आप ऐसा काम कीजिए। हाँ हुजूर।